शौचालय के प्रोत्साहन राशि नइ मिले ले नाराज हितग्राही मन पहुंचिस कलेक्ट्रेट। देखो जरा। बालोद जिला के डोंडी लोहरा ब्लॉक के ग्राम बड़गांव के दर्जन भर ग्रामीण जिला मुख्यालय स्थित कलेक्ट्रेट पहुंच के अपन बनाए शौचालय के प्रोत्साहन राशि के मांग ल लेके कलेक्टर के नाव ज्ञापन सौंपिस। सेप्टिक के पैसा नहीं मिलत हे, 2 साल हो गए ऐसे करके आए हैं। तो सरपंच का बोलथे? सरपंच बोलथे कि हाँ देंगे, देंगे, ऐसे कह के घुमा घुमा के रखथे, आज तक से पैसा पास नहीं आए। सेप्टिक बनाए बर आप मन का का? हाँ, सेप्टिक बनाए बर मोर जेवर गहना सब बेच देव 80,000 के। हाँ, का कथे, शौचालय बनाए बर सोना के खिनवा बेचे हन, माला बेचे हन, गरीब आदमी हरन, आज तक से हमार शौचालय पैसा नहीं। तो पंचायत में जाथो सरपंच कन पैसा के लिए, तो का बोलथे सरपंच ह? सरपंच ह कथे, आज देबो, काली देबो कहिके, सचिव कर दस्तखत हो गए हे, सरपंच ह उसने कथे, हमन ला आज तक पैसा नहीं। कौन गांव करो? बड़गांव खरा। उहें, हितग्राही मन बताइन कि कोनो ह अपन गहना ल बेच के या गिरवी रख के, त कोनो हितग्राही ह कर्जा लेके शौचालय बनाए रहिस हे। हमन शिकायत लेके आए हन। सबसे पहले मैं बता देता हूँ कि ग्राम पंचायत बड़गांव डोंडी लोहारा के निवासी हरन। हमर समस्या ये हरे कि शौचालय के पैसा नहीं मिले, जेमे हमन ह सरपंच सचिव कर घेरी बेरी जा जाके थक गए हन। सरपंच कर जाथन त सचिव जानही कथे, सचिव कर जाथन त सरपंच जानही कथे। हमन ह सचिव करा कई बार ये समस्या ला लेके गेन, लेकिन ओकरो टालमोल जवाब सही नहीं मिले। तो अभी तुमन राशन मांगथो त सचिव सरपंच का बोलथे? कभी बोलथे कि नहीं मिले, कभी बोलथे 4 महीना के बाद मिलही। ए सब म 3 बछर घलो बीत जावत हे, फेर अभी तक बनाए गए शौचालय के राशि नइ मिले हे, जेखर वजह ले हितग्राही मन अब्बड़ परेशान हे। इहां तक सरपंच, सचिव दूनों ह ग्रामीण मन के राशि ल दे बर कोई ध्यान घलो नइ देवत हे। बालोद ले डिजिटल रिपोर्टर जागेश्वर सिन्हा की रिपोर्ट।